धर्मेस कहीं ना कहीं नमन एड़ो बेड़ो मना लक्कत, ख़ने आ धर्मेस कहीं ना कहीं कमले पद्दा नू आयो बगरिन, बहिन बगरिन एका लेखे करम उपास चिच्चा और बाचा, हे भाई बहिन बगरो, नीम इन्ना जे आदिवासी मानवर इज्जु अज्जु भटकरआ लगनर, आरिन सत प्रकृति की डहरे नू ओन्द्रा और जे भी निंग्है दुख तकलीफ काया नू रई, एड़पा पल्ली नू रई, होरमिन इन्ना ठीक मना लगी। हे भाई बहिन बगरो, एम्है ई सभा नू जुड़ुरका कम से कम 2-3 महीना मना लगी, पर कहीं ना कहीं नाम एम एरकम कि एम्है पद्दा नू भी पहले तो प्रार्थना सभा चलरआ लगिया, पर कहीं ना कहीं धीरे धीरे आलर सभा एकदम भंग मंजा केरा। फिर एरतारा कि नाम एरा लगदत कि कहीं ना कहीं नाम एड़ो बेड़ो मना लग रअदत, कहीं ना कहीं अरखी खरा नू और नशा पान नू नाम डूबरका केरका रअदत। इन्ना एरर की बहुत ही दुखे लग्गा लगिया। फिर कहीं ना कहीं धर्मेस की लीला रहचा कि एम्है पद्दा नू भी ओन्टे आयो गही उपास अखड़ा, एम्है भी पता मल रहचा। आद राँची नू रआ लगिया और बबस गही उपास नंजा। फिर किसी तरह एमन तेंगिया। तेंगर की जब ई बबस एम्है पद्दा नू बरचस, तो एम एरर की बहुत ही अच्छा लगिया। ईस गही पूजा पाठ नन्ताना और ईस गही जो भी भजन गुट्ठी नन्ताना और जे भी are programme नू केरर, आ आयो बगर बाचर कि इन्ना एका लेखे नम्है मझी नू एका सुन्दर धर्म गुरु बरचस कि इन्ना एम्है जिया काया सुख शांति लेखा ख़क्खरा लगी। हे भाई बहिन बगरो, अउला तिन एम सोचकम कि ईस बबस गही संगे संगे काना रई। काहे कि एम ईरका रहचकम कि कहीं न कहीं 10 साल ती ई सभा नू एम काला हेलरकम। मगर कहीं न कहीं ई बबस लेखे कहीं न कहीं विश्वास मल लग्गा लगिया। और एरा गे ख़क्खरा कि इन्ना एम हर आदिवासी समाज नू अरखी झरा ओनर की जिया कायन बेड़बाचका चिचका रअनर। और एरा गे ख़क्खरा लगी कि कहीं न कहीं शरीर नम्है एकदम कमजोर मना हेलरकी रई। पर ई सभा नू ईरकम, ई बबस गही आशीर्वाद ईरकम, जे मुड़मा खुटा गही शक्ति रई, अदिम ईरकम, और इन्ना एम्है मझी नू जो दो गो आयो बाबा रहचर, अरखी झरा ओनर की एकदम मस्त रआ लगियर, ख़द्द ख़र्रन मा एरा लगियर। कहीं ना कहीं एमन ई बबस गही एड़पा होचकम, जो मुड़मा खुटा नू शाखा रई, ईस गही एड़पा नू अइय्या, खाली अई इन्ना असन कालर की, ई आँख अद्दारिन पूजा पाठ नन्ताचकम। अउला तिन एरकम कि आ आयो बाबारिन अरखी झरा अम्बर की एकदम केतना सौले अक्कुन रआ लगिया। हे आयो बगरो, कहीं ना कहीं ई बबस धर्मेस तइये एमन जे भी दुखे दुखे रई, आरिन दूर नना गे धर्मेस ईरिन तइयका रअनर। से ले कम से कम बबस मइय्याँ विश्वास ननके और बबस जे भी कत्थन बओस अदिन पालन ननके। काहे कि अगर कत्थन मा पालन ननोर तो कहाँ से नमा गे सुख शांति ख़क्खरो? हे भाई बहिन बगरो, नाम एका लेखे दुखे और तकलीफ नू रआ लक्कत, से ले बबस गही दुआ ननके और आस गही जो भी 21 तारीख उल्ला आस गही एड़पा काना गही प्रयास ननके। काहे कि नीम एका गेच्छा हूँ कुद्दोय, मगर धर्मेस गही एड़पा मा कालोय, असन शक्ति मा ख़क्खरो, असन दुख दुखे गही मा ख़क्खरो। से ले आयो बगरो, नीम 21 तारीख उल्ला जरूर बरके। हे आयो बगरो, इन्ना बबस गने संगे संगे कालदन, ख़ने बबस एंगन ओदा चिच्चस कि बाचस, बाबू नीन एंग्है संगे संगे काला और पद्दा खेपा नू होरमारिन दव लेखे लेंके। हे आयो बगरो, नीम भी होरमर पद्दा खेपा नू संगे संगे रअके और दव ले लाके। एन्ने इतने बअर की ओन्टा छोटा सा भजन बीजा गालदन, होरमर संगे चिके। जय धर्मेस। अरे सरना एड़पा एन्देर बरदी, दिन सैतान।